तोरे मोह माया के गठरी एक दिन छूट जाही। लाइट गोल में भी मस्त जस गीत के आनंद सब कोई उठावत हे। ओ तरफ सब्बो कोई बैठ। जोर से बोलो, जय माता दी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। पहली पंखा ल बंद कर देथंव मैं, आवाज़ थोड़ा क्लियर रही। अभी हमन जावत हन संगवारी हो, नवरात्रि पर्व चलत हे, आप मन जानत हो, सेवा गीत वगैरह चलथे, तो अभी वही सुने ल जात हन। खाना वाना खा के मस्त एकदम रेडी हन हमन ह। माँ जात हे, पापा जात हे, और हो सके तो कल जब गे रहेन हमन रात, एकदम रात हो गे रहिस हे, करीबन 11 बज गे रहिस, तो उस समय चलो देख के आथन इसे करके, पहला दिन घूम के आथन इसे करके सब कोई निकले रहे। लास्ट में जब 11:30 ऐसे कुछ बजत रहिस हे, हाँ बंद तो करे शायद, हाँ 11:30 जब बजत रहिस ना, वो टाइम में, का बोलथे, जब हमन, का भवन कथे जी ओला, आदिवासी भवन, आजाद चौक के रामनगर में, वहाँ पहुँचे ना तो पापा ल बोलिस कि भैया आना गाना गाबे इसे करके, मतलब जस गीत गाबे इसे करके। तो पापा गइस हे दो ठो गाना, मैं वीडियो नहीं बनाए रहे हूँ, काबर मोर रिचार्ज नहीं रहिस संगवारी मोबाइल में, रिचार्ज खत्म हो गे रहिस ना, तो अपलोड कैसे करते हैं, इसी टाइप के रहिस हे। तो अभी रिचार्ज होए हे ना, तो ओकर बाद फिर ये दे हमर मन के इहे चलत हे, तो अभी जावत हन। और पापा गाना गाथे कि नहीं, ओला देखबो, काबर डायरी वायरी तो पकड़े हे, तीनों कोई निकलत हन अभी। चलो, उही तरफ चलथन, फिर मिलबो। अभी संगवारी हो, हमन आ हन हमर रामनगर मुक्ति धाम के महतारी चौक के पास, जो माता रानी बैठथे हमर स्कूल ग्राउंड में, वो माता रानी के दर्शन करे बर। यहाँ से हमन जाबो राम जानकी मंदिर। देखो कितना सुंदर मूर्ति लगत हे, मस्त। जय माता दी, जोर से बोलो, जय माता दी। जबरदस्त। तो पास ले जाके दिखा देता हूँ आप मन ला। अरे माँ कांधा ल धर के रेंगथो ना तो खिसिया देथे, तेकर कारण नहीं धरत रहो तो अपन धरत हे। देखो संगवारी हो, ये जी भाई जी हो। चपक चपक के। चपक चपक के। चपक चपक। अभी हमन राम जानकी मंदिर कर पहुँचे हैं संगवारी। यहाँ भी मस्त गणेश बैठा, गणेश का होगा, माता रानी ला विराजमान करथे। गणेश गणेश के आदत हो गए तेकर सेती। अभी काय गणपति बप्पा हमर गिस हे, अब माता रानी आए हैं। और सेवा गीत चलत हे, अंदर जाके दिखात हूँ आप मन ला। ये हरे हमर का बोलथे राम जानकी मंदिर के माता रानी का आप मन ला दर्शन करात हूँ। मस्त जबरदस्त बैठाए गए हे एके चिहे म। हमर जो रिहिस ते अलग अलग रिहिस। देखो अंदर में हावे दिखात हूँ, अभी मस्त सेवा जस चलत हे। ये हरे संगवारी हो यहाँ के माता रानी, राम जानकी मंदिर। ए तरफ मस्त सेवा चलत हे। गाँव तरफ इतने सेवा देखे में बड़ मजा आथे। मोला ना खाली ताशा बजाए ला आथे मस्त, तबला जैसे नहीं बजा सकूँ। संगवारी हो, हमन पहुँचे हन आदिवासी भवन के पास मा, अउ जावत नहीं पापा, काबर चलना जी? ते ह काबर साड़ी उड़ी लावत हस? हैं? कुछ नहीं, चल। चल तो चल। ढकेलथस काबर रे? ढकेलत नहीं हो, चल, इसे कहा। ये मस्त यहाँ पापा गाना गाथे। एक दरवाजा है। ये देख ना, धीरे धीरे रेंगत हे, देख ना, मोला गाय ल मत पड़ेगी। धीरे धीरे रेंगत जावत हस, मोला रेंगे मत, ये मत पड़े कि गाय ल मत कही दे कि वो कुछ भी। अब ये गोबर है। ए तरफ परी हवे संगवारी हो, ए दे, ए तरफ पापा हवे, ए दे आशीर्वाद आदिवासी भवन के पास में, ई कन बैठबो कहत पापा मन। ए दे परी आही। जय माता दी बोल दे तो। बोलना। जय माता दी बोलना, बोलना, बोलना। संगवारी हमन बैठे हन एक अना के, अउ पापा गिस हे गाना गाए बर, त मतलब जस गीत गाए बर। तो एक ठो गाना गा डरिस, ओ समय मैं जीजा यहाँ रहे रहे हूँ। अभी फिलहाल आए हूँ तो दूसरा भैया गावत, लेकिन कोरस उठात रहिस ना तो लाइट बंद हो गई। जैसे कि आप मन अंधियार अंधियार देखत हो, पूरा कीड़ा मन जोमत हे। वो तरफ वो जहाँ पे लाइट बरत ना, वहीं पे पापा मन गावत हे। एक बार ले जाके दिखाऊंगा, चलता हूँ पास। देखो संगवारी हो, लाइट गोल में भी मस्त जस गीत के आनंद सब कोई उठावत हे। वो तरफ सबो कोई बैठे हे ना, जैसे लाइट बरत हे ते डहन। ये तरफ पीछे तरफ भी बैठे हे। ये हमार माता रानी विराजमान, नव जागृत, नव युवक जागृत दुर्गा उत्सव समिति। ये दे बैठे पापा। चलो संगवारी हो, पापा चालू हो गए हे गाना, मतलब जस गीत गाए के। अउ बताओ कैसे गावत हे, स्टार्टिंग चलत हे मस्त। तोहिला सुमिरौं ए जगत के जननी, तोहिला सुमिरौं। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। बजरंग बली की जय। संगवारी हो, अभी हमन जावत हन घर। रोड एकदम सुनसान हो गए हे, रात हो गए था, काबर 12 बजने वाला हे और 12 शायद तक बज भी गए हे। पापा बोलत होही, मतलब बोलत हे 12:15 बज गए, अइसे करके मैं टाइमिंग देखे नहीं हूँ। त अभी हमन ओती से आवत हन, नव युवक जागृत दुर्गोत्सव समिति से, मतलब जस गीत ये करके पूरा थोड़ा सा अटकत हूँ आज, पता नहीं बोले बर। त बहुत मजा आइस हे। लास्ट वाले गाना ला मोला बनाबे करके बोले रहिस, बट महूँ बजाए में अतना मगन हो गए रहो नहीं, कम मजा आत रहा है। लास्ट में बैठे हूँ तो पहली माँ बोलत रहिस, "जा बैठ जा, बैठ जा," कि नहीं बैठत रहा। हैं? मस्त वाले गाना सुने हुए हम। दुकालू यादव खड़े ना जी। ये तन के पिंजरा ले सुअना, का होथे? फुर ले उड़ जाही गा, तोरे मोह माया के गठरी एक दिन छूट जाही ना। ये वाले गाना रहिस मस्त, एला बनाना रहिस, लेकिन मैं ही बजाए में मगन हो गया हूँ। बिकट मजा आवत रहा है, मतलब वीडियो बनाए भुला गया हूँ। वाह, मोला बिकट इहे लगत रहा, वो इहे ल दे दीजिए मोला। वाह, नहीं, इहे ल दिस हे। ए, का बोलथे यार, छनन छिनिन बजाथे ते। अइसने धर के बजाथे नहीं। झांझ, झांझ। झांझ। तो झांझ ला दे, मतलब रिहिस मोर कना। एक कोन तो भाई हरे किहिस हे। मजीरा काला कथे ले बता। वो वइसे रहथे, तेला कथे। ओ, नहीं जाने हो। ये सब ला आजकल के इहे मन नहीं जानत होही, मैं ही नहीं जानत हो। हमर के नया जनरेशन वाले लइका मन ला का बताऊँ। धीरे धीरे सीखे लगी सबो चीज ला। तो बिकट मजा आइस संगवारी हो। कहा आज मैं बजाए में इतना मगन हो गए रहेंव, वीडियो बनाए भुला गया हूँ। और वही ना जो वहाँ भैया मन रहे ना, ती मन कहे ये वाले गाना के दिखा न भाई, बनाए होबे तेला, अइसे कि कहा था। मैं खोलत हूँ का, मैं कहे सोचे हूँ कि बना हस तेला दिखा अइसे करके, पिछला जो बनाए रहेंव तेला। मोला का पता, ये मन वो वाले गाना ल कहत होही, ये तन के पिंजरा ले सुगना वाले के ला। तहन ये वाले गाना के नहीं बना हस का भाई, कथे। मैं कहे नहीं बना हूँ भैया, अइसे कहिके। तो का कथे, अरे यार, एमा के मस्त जुड़े रहिस हे, मस्त ये होए रहिस हे, एमा के बनाना रहिस ना भाई, अइसे कहिके। मैं ना एकदम ये हो गया, पता है। लेकिन कल जब जाएंगे मस्त, हो सके कल जाबो कि नहीं जाबो पता नहीं, बट जाबो तो। ऐसे हर रोज के ये बना है पापा ह कि खाना वाना खा के जाबो। आजकल लेट हो जाथे ना खाना वाना खाए के बाद, एकर सेती ना दाई बस ला खाना दे के बाद फिर जाबो, अइसे करके बोले है। रेंगत रेंगत हफर गया। तो कल जाबो, फिर वहाँ के बनाबो। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त चाय वाय पियाथे भैया मन हमर, मस्त रात के चाय वाय देथे, जस गीत वगैरह गावत रथे अइसे करके, पानी वगैरह भी पूछथे मस्त, एकदम अच्छा है भैया मन ह, सब कोई है। अउ आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। पापा के गाना कैसे लगिस, वो ला बताहू कमेंट करके। तो आज के वीडियो सिर्फ यहीं तक रखथन संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। माता रानी आप सबके मनोकामना पूर्ण करे। मोर जितना भी सब्सक्राइबर है और जितना भी वीडियो देखइया संगवारी मन है, तिखर मन के जय माता दी।